हरे कृष्ण NE24 और बंगाईगाँव टाइम्सर मार्फते आमी बंगाईगाँवबासीक आज श्रीकृष्ण जन्माष्टमीर अशेष धन्यवाद कोटी कोटी प्रणाम और धन्यवाद ज्ञापन करूँ। आज आमार बंगाईगाँव जिखिनि इस्कन मंदिर सौजन्य जेतु आमार कृष्ण जन्माष्टमी आमी हेरि करिब पारिছোঁ बंगाईगाँवबासी राइजर यथेष्ट अवदान यथेष्ट हेल्पर द्वारा आमी एटु करि पाइছোঁ और आगन्तुक दिनतो आमी भाबों कि और इयातকৈ बेছি आमी हेल्प पाम और भालदरे करिब पारों सबरे सहयोगिता और अहाकाली आमार नंद उत्सव आछे नंद उत्सव महाप्रसादर आयोजन करा होइছে आपनालोके सबे सबान्धवे आमार इयाते उपस्थित हब और प्रसाद ग्रहण करिब। हरे कृष्ण। आप लोग अभी बापू का अगर शर्ट पैंट पहन के अगर आप लोग अगर हरे कृष्णा समस्त बंगाईगाँव इस्कॉन मंदिर की तरफ से समस्त बंगाई वासियों को एवं न्यूज़ चैनल को बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। आज कृष्ण जन्माष्टमी के उत्सव में हमारा कार्यक्रम अभी सुबह से लेकर के अभी तक चल रहा है। अभी रात को 12:30 बज रहे हैं, फिर भी अभी भी भक्तों की भीड़ यहाँ पर अवश्य बढ़ी हुई है। अभी भी अभिषेक हो रहा है, प्रसाद पा रहे हैं भक्त लोग, बहुत आनंद कर रहे हैं। इस बीच में अगर किसी को कोई असुविधा हुआ होगा, किसी को अगर कोई परेशानियां उठानी पड़ी होंगी, उसके लिए हम तहे दिल से क्षमा चाहते हैं। हम कोशिश करेंगे आगामी ऐसे ही कार्यक्रम को और भी सुगम बनाएं, सरल बनाएं, सबके लिए आनंदमय बनाएं। और इसके साथ ही मैं समस्त बंगाईगाँव राज्य को सभी भक्तों को तहे दिल से आमंत्रित करना चाहता हूँ कल के नंदोत्सव के लिए। नंद के आनंद भय जय कन्हैया लाल की। कल नंदोत्सव है, कल बहुत भव्य आनंद का उत्सव है। कल दोपहर को 12 बजे से भोग आरती होगा, भगवान को 56 भोग का भोग अर्पण किया जाएगा और आप सभी को हृदय से हम आमंत्रित करते हैं, सभी आइए और इस आनंद उत्सव में भाग लीजिए। हरे कृष्णा। धीरे से, हाँ सब कोई थोड़ा सा धीरे से, आराम से, शांति से। कैसा लग रहा है तुमको अभी? अच्छा लग रहा है तुमको? राधा बन के कैसा लग रहा है? अच्छा। हरे कृष्णा। मैं अभी कुछ नहीं बोल सकती, क्यों? सॉरी। हरे कृष्णा। प्रथमत बंगाईगाँव टाइम्स एवं NE24 के अशेष धन्यवाद जानाচ্ছি আমাদের আজকের এই ইসকন বঙ্গাইগাঁওর तरफ থেকে এই সুন্দর জন্মাষ্টমী মহোৎসব পালন করলাম, সেখানে আপনারা কভার করতে এসেছেন, অশেষ ধন্যবাদ। আমাদের এখানে আজকে অনেক ভক্ত এসেছে, অনেক সুন্দর এই পরিবেশটা ছিল। আমরা গত 3 দিন থেকে এই প্রোগ্রামটা করলাম, মোটামুটি 4 দিনের আমাদের প্রোগ্রাম আছে। আর আগামীকালকে নন্দোৎসব হবে, মহাপ্রসাদ গ্রহণ হবে। আজকে বলতে গেলে আমি যদি বলি অনেক ভক্তরা এসেছে। আপনারা যদি আমাদের প্রসাদের লাইনটা যদি দেখেন, আপনারা প্রসাদের লাইন দেখলে বুঝতে পারবেন যে এখানে মোটামুটি মিনিমাম আমি যদি বলি মিনিমাম 500 মানুষ এমনিতেই এসেছে। আজকে তো আমি দেখবো যে অনেক বেশি এসেছে, কারণ অনেক মানুষ অভিষেক করে ভগবান শ্রীকৃষ্ণর অভিষেক করেছে, অভিষেক করে চলে গেছে। তো এর জন্য আমরা অনেক অনেক ধন্যবাদ জানাচ্ছি আপনাদেরকে, কারণ সোশ্যাল মিডিয়া আজকের জন্য অনেক পাওয়ারফুল একটা ওয়েপন। আপনারা প্রচার করেছেন যে বঙ্গাইগাঁওতে এত সুন্দর করে কৃষ্ণ জন্মাষ্টমী মহোৎসব পালন হচ্ছে, সে তার জন্য অনেকে জানতে পেরেছে, অনেকে এসেছে, অনেকে উপবাস করেছে, অভিষেক করেছে। আর সত্যি বলতে গেলে এটা আমাদের জন্য অনেক খুশির একটা ব্যাপার যে আমরা যাকে পুজো করি তার আজকে জন্মাষ্টমী হচ্ছে, তার জন্মতে আমরা অভিষেক করতে পারছি। তার জন্য আমি অনেক অনেক ধন্যবাদ। আমি বঙ্গাইগাঁওর সকল বঙ্গাইগাঁওবাসীদেরকে আমি অনেক ধন্যবাদ জানাচ্ছি আমাদের এখানে এসেছে, আমাদের আজকে এই প্রোগ্রামটি চালিয়ে নেওয়াতে। তারা অনেক মানে কি বলবো, অনেক সময় ধরে তারা লাইনে দাঁড়িয়েছিল, কিন্তু কষ্ট করে দাঁড়িয়েছিল, কোনো ঝামেলা হয়নি, কারো কোনো ভুল ত্রুটি হয়নি। আর আমি ইসকন
বঙ্গাইগাঁও থেকে আমি চেষ্টা করব সবাইকে এটা বলার জন্য যে আগামীকাল নন্দোৎসব হবে, দুপুরবেলা মহাপ্রসাদ ডিস্ট্রিবিউশন হবে, আপনারা সবাই আসবেন, মহাপ্রসাদ নেবেন, আমাদের খুব ভালো লাগবে। হরে কৃষ্ণ।